आज आपने हुणावां हां इतिहास री जाणकारी। एक दिन पहला कोई बात हुणाई थी, पोपाबाई रो राज। पोपाबाई रो राज रो मतलब की हुवे? अराजकता, जेठे मतलब न्याव नी हुवे, हाँ, भाई, कोई हुणवाई नी हुवे, तो उवे ने मतलब अपना ही ओळखाणो के पोपाबाई रो राज। तो पोपाबाई री बात मैं एक हुणाई थी उस दिन, पण आज मैं आपने थोड़ो एक इतिहास में पढ़ियो हूँ कोई किताब में, तो किताब में देखी ने आपने जाणकारी मिली है, बताऊँ तो गुरुजन लोग हुणिया। पोपाबाई के जालोर में राज करता। कीकर करता के जालोर माथे पहला राज तो आप इन बात पे पहला हुणी थी, कांवल देव जी, वीरम देव जी। जो कांवल देव जी और उणां रा बेटा था वीरम देव जी। तो वीरम देव जी और कांवल देव जी बड़ा सूरवीर था। जद कह्यो तो कि आब फटे धड़ उमटे, कटे बगत रा कोर, शीश कटे धड़ पड़े, जद छूटे जालोर। हाँ, पछे वो फिरोजा थी, फिरोजा री कहानी तो बताई थी पहला। फिरोजा अलाउद्दीन खिलजी री लड़की थी और प्रेम करती आपरे भाई बीरम देव जी में, और बस शादी की कोनी, पर हमलो कियो जालोर माथे, जालोर किलो भेळीजियो। तो किलो भेळीजियो जदे कह्यो तो के माता हालजे भटियाणी रे पिता हालजे चौहान, जे परणीजां तुरकणी तो उलटा ऊगे भवाना। मतलब वे आप शादी फिरोजा में स्वीकार की कोनी और युद्ध करणो स्वीकार कियो। तो ए कहानी अबे पहले हुणी। तो वो कांवल देव जी, वीरम देव जी वगैरह वे युद्ध में है, काम आया रा। उवे रे बाद में आपरे जालोर री गादी माथे राज तपे बीसल देव जी चौहान नो। 1386 री बात है। तो बीसल देव जी बहुत ही सूरवीर राजा था, बहुत ही स्वाभिमानी और बहुत ही सूरवीर है। 1386 री बात है। और उवे टाइम मारवाड़ माथे राठौड़ों राज हतो, राठौड़ों में राव चूंडे राज हतो। उवे टाइम जोधपुर हतो कोनी, मंडोर कहती, इतिहास में पढ़्यो लिखोड़ो के मंडोर हती। और राव चूंडो जी चाहता कि हूँ जालोर माथे कब्जो कराऊँ। अगर बीसल देव जी बहुत ही सूरवीर राजा था, तो कई कई कोशिश की, पण बीसल देव जी में जीते हग्या कोनी। जदे राव चूंडो जी, भाई, ये योजना, भाई, होशियो के हमें इने हराणो कोकर रह्यो। तो हराण हारू अपन कहीं न कहीं करणो पड़े। जदे ये की आगे की राज हारू हर एक धोखो करता। आज ये सत्ता हारू राजनीति एड़ी चीज है, बाप बेटे ने मरावे पो, भाई भाई ने मारे पो। हाँ, तो राज री आगे रीति है, बुई आवे राजनीति री ज्यों ज्यों। तो ये योजना बनाई राव रणम चूंडे जी ने, योजना बनाई पीन कह्यो आपरे बेटा तो राव रणमल और उणारे एक पुत्र निकल नाम तो पूंजो। पूंजे ने ये भेळो योजना बनाई के यूं करो, अपने बाई रो हगपण करां पो भाई बीसल देव जी में, बीसल देव जी परणना है, परणना है जहाँ पे हमें घात कर दे हो। जदे हगाई कीनी, हगाई करे जौन आई, जौन एक कोई ठहराव लेती हो, और आया दे हैं हलदार आपस में हमें भेळा हुआ, भेळा हुआ जदे भाकर घाती भाई बीसल देव जी रे, भाई भाकर घाती एड़ा पिछलिया पड़िया हेठा, एड़ा सैनिक तो भेळा हता खासा, पण लड़ाई युद्ध हुओ जोरदार। चौहान संख्या में कम हता, ओ संख्या में ज्यादा हता, तो उवे भाई, वो थे बीसल देव जी काम आया रा। और बीसल देव जी रे हेंगों मोटी राणी हता, उणो रो नाम हतो पोपाबाई। तो पछे पोपाबाई जालोर री गादी माथे बैठा और उणो रे जको खास सेनापति हतो, उणो रो नाम हतो खुर्रम खान। जदे बीजा हेंग री बळता राजपूत शासक बीजा हेंग री बळता के खुर्रम खान री ज्यादा मानती। और पोपाबाई की है कि आपरे मस्त अंदाज रा कपड़ा पहनना हागेड़ा, बढ़िया खाणो खाणो, 50-100 आदमी भेळा बेहाड़े पछे खाणो खाणो, बढ़िया गहणो पहननो, मतलब ये तरीके रा, मतलब शौकीन था। पछे ये कोई की वो के खुर्रम खान पोपाबाई रे माथे, मतलब हमलो कियो, राज करण री कोशिश कीनी। तो पोपाबाई रे उवे टाइम आपस में लड़ा लड़ो, इन मिनखे बीच में पड़े गए, मोटे सेनापति बीजे करे ने राजीपो करायो। राजीपो करायो ने माथे की वो के बस पोपाबाई ने पड़्यो बेम के भाई हमें अपन ने कदे भी मार सके। यार पछे कहे के गया आबू रे पहाड़ों में, आबू रे पहाड़ों में कई टाइम रह्या। पछे फिरते फिरते गया वो ईंडर, ईंडर माथे राव रिड़मल राठौड़ रो राज हतो। पछे और गया परा, और पछे करते करते वांरी संतान ही, मतलब पोपा बाई री योग्य कोई हती कोनी। हाँ, वो पछे उवा ही होती के खत्म हुआ और उवां बस सादे वगैरह उवा ही हुए कि गुजरात में हुआ, वो एक बस नयो ही कोई वंश बण्यो। एड़ी बात हुणी है इतिहास में, पढ़ी हो, हुण्या, भले कोई जानकारी हुए तो कमेंट बॉक्स में दे, या कोई कमी हुए तो भले पढ़नो कोई चीज, हाँ, हुणो। धन्यवाद है। जय माता जी री। राम राम सा।